मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। तुलसा माता, सारी ए सोगी तू तो, मैं गलती सलती होगी हो तो माफ कर दिए। हाय माँ, यो के ले गया बांदर ठा कै नै? ए बेटी, लाडू टंग रे थे खूंटी पे, उननै ले गया। अर वा लाठी पड़ी थी, केरा कड़ै गेर दी। वो तो चढ़ गया ऊपर चुबारा आली पे। कुछ नी छोड़दे ये तो जमा, ना नीचे अर ना ऊपर। मैं कई बार न्यू कहूँ दूध की बाल्टी नै भीतर टांग दिया कर, ना किसे दिन बुद्धि मार देगा। पर तू ऊपर के लेण जा रही थी? ए, मैं तो मड़ा संगू आऊं थी, मैं पाड़ ली होंदी, खोसण भाजी, ओ तो ला कै छाती कै बाज गया। तो माँ न्यू ना चढ़्या कर, तनै बेरा है ना, ये कितने सूने हांडैं हैं बांदर इब, हैं? अर कल नै वा मेरी काकी भरपाई थी ना, वा भी पाड़ ली बांदरां नै। इनका तो बेबे खून मुंह लाग रहा, जा रे क्यां कै। ये घणे हो रहे हैं, बेरा नी कोई गाड़ी भर कै छोड़ गया जणू। तो गांव वाले कट्ठे हो कै ना सरपंच कै क्यों ना जांते बता, किसे दिन बड्डा नुकसान हो जाएगा ना, जब बेरा लाग जाएगा। अर मन्नै उड़ै लाठी धर राखी थी, वा ए नी पाई टेम पे, के बेरा कड़ै गेर दी। किमे ना घोळदे लाठी लुठियां नै, कई बार कह ली चाहे कुत्ता राख लियो, उन तै डर सकै हैं ये। कुत्त्यां के तो ऊपर बैठ कै बारी ले हैं ये जा रे के। आहो, ले हम। ठीक सै। अर ओ दलिया नूणा के धरया कर, उसनै भी खिंडा जांगे, खावैं हैं दोफारी में, हम तो लोट जां, अर ओ सीळा करे पाछै ना उसनै लाग जां अर खिंडा जां, कुछ खा जां हैं। हट ले, ओ गाड़ी जागा बेशरम किते का। यो कर दिया करो ठा कै नै, झाड़ू झूड़ू काढ दिया करो, अपणी छात सै, किराए पे कोन्या, अपणा ही घर है। कर दूंगी माँ। अर या खाट, सो तो जाओ हो, भीतर भी खड़ी कर दिया करो, ठीक सै ना? ठीक सै। इमें थैली में के है? ना बेरा माँ। लाडू हैं माँ इसमें तै। लाडू हैं? छोरा ल्याया था के? ना माँ, वे तो ना ल्याए। दिखा। देखिए माँ। लागे भी ताजा हैं। अर लाडू भी तीन सैं। फिर अर माँ काली थैली। खाट पे कौण धर गया इननै? अर आज वार भी शनिचरवार है। हे भगवान, हाथ ना लावै। टूणा कर राख्या किसे नै। कौन टूणा करै था माँ? और कोई नहीं है, वाए है। वा कौन माँ? काकी सुमित्रा के? और कौन है? बुरी बिना डाब कौन चढ़ै था? परसूं छात पे बैठी बतलाण लाग रही थी किसे गेल्यां, स्याणे सूणे गेल्यां। उके बाळक ना होंते ना, रीना के, उन चक्करां में स्याणा कांडा है बे। हाय माँ, फिर म्हारे घर का नाश करेगी। नाश करेगी नहीं, मन्नै तो इसा लागै है, होली मंगल ली। फिर गिर किम्मे नहीं करणा है, हाथ ना ला दिए ले। माणस अर माणस के बीच होता है, के बेरा के करके धर राख्या होगा। अर वा न्यारी भी इन्हां बातां खातर करी थी मन्नै, ठीक है, वा हांडै है टूणे टोटके करती, अर मन्नै इसी बीरबानी कती पसंद नहीं। मेरे तो बैर मोल ले के वा तीन लाडू धर के गई है ना, इसा जाबता कर दूंगी, मेरी भाभी आली के देहळियां में आग काऊंगी, उसकै न्यू समझ में नहीं आवैगी, अक करूँ तो करूँ के, यो टूणा किसनै करया? माँ, इब क्यां तै गरम हो तू, आड़ै कौन सुणै? गरम ना हूँ। अरे वा इसी इसी कांड करै, अपणे परिवार में हो कै, इब धरी रहण दे, चादर ने भी धर, इसकै भी बेड़ी होगी। इस खाट नै है ना, मटिया तेल गेर कर फूकूंगी, इसकै धोरै कभी ना। ए, चोखा मतरी के ले आगी, तेरे पर की बदकार तो खा लिया, इनमें तै काढ कै नै। घणी मोटी स्याणी बणाण लाग गया। मैं न्यू कहूँ। हाँ। इन्हें तो छोड़ दे, इन्हें तो बाबू चंडवा ल्यावैगा। अर चल मेरे गेला शहर में। के करण? कह वो बता ली, दिक्कत हो रही है, 2 महीने हो गए, डेट कोनी आंदी। फिर आ जाएगी, और बाट देख ले। क्या हम बाट देख ले? तीन बार तो टेस्ट कर लिए मन्नै, हैं? वो प्रेगनेंसी वाला सिस्टम भी ना दिखाता। अर ये रुके होड़ ना अच्छे कोनी होंदे, सौ ढाल की बीमारी खड़ी हो जाएंगी। बेरा है मन्नै, मैं पागल कोन्या, पर तू एक बात बता ना, मैं डॉक्टर के किस तरह जा सकूँ हूँ? किस तरह जा सकूँ मतलब? अरे शर्म नहीं आवैगी? अब बड़े बात करण लाग रहा, वा कल्पना है ना, वा है डॉक्टरनी। अब मैं मिल लूंगी उसतै जाकै नै। अर एक बात बता, इब ये बात मैं माँ तै बताऊंगी, वे घणी अच्छी लागेंगी? अच्छा ठीक सै, मैं ले चलूंगा तन्नै, पर ना मैं बाहर खड़ा हो जाऊंगा मेडिकल के, तू चेक करवा आइए। हारी बीमारी है ये, इन तो शर्माणा ना चाहिए। अरे मन्नै बेरा हारी बीमारी, पर ऊं तो ठीक दिखै है ना तू। तू न्यू ही ठीक दिखूं हूँ, कल बीमारी का घर हो जाऊंगी मैं, जे न्यू ही ठीक दिखे गई तो तन्नै। ठीक सै, ज्यां तै कहूँ मैं, चल, यो काम तो बाबू कर लेगा, उड़ै जाणा जरूरी है। घणी होपलेस ना होवै, तू एक काम कर, इस महीने और बाट देख ले, अगर इस महीने आगे तो ठीक सै, ना तो फिर मैं ले चलूंगा। अर ऊं भी एक दो महीना तो ऊपर नीचे होता रहा करै। एक दो महीना ऊपर नीचे ना होया करे, दो चार दिन ऊपर नीचे होया करे। पाछले महीने भी तन्ने यही बात कही थी, अक यो महीना बाट देख ले, 5 तारीख नै आ जाणे चाहिए थे, आज 10 तारीख हो ली, 5 दिन भी ऊपर हो लिए। अरे इब मैं बाट ना देखूं, कल नै कोई घणी बीमारी होगी, डॉक्टर नू कह देगा ना, "ओहो, आपने तो लेट कर दिया जी, थोड़ा पहले आ जाते ना तो बात काबू में आ जावे।" अरे घणी डॉक्टरां के भी ना मान्या करते, ये बहकाण के होया करें, तू 20-22 तारीख ताईं बाट देख ले, उसके मैं कोना देखूं, चाहे तो गेल्या चाल, ना तो मैं मेरी बेबे धोरै फोन करूं फिर। तो कित्ते फोन करने की जरूरत कोन्या, मैं उन्हें वाले चालूंगा, तड़के चालेंगे, आज तो मन्ने काम है। या वो बात कोनी होंदी लोग, देख, काम रहवेंगे तेरे तो, कल फिर कोई और बहाना लगा देगा तू। अरे मैं फोन पे बता कर लूंगा ना डॉक्टरनी तै। अच्छा, देख कितना चालाक लग रहा है, इब तो तन्ने शर्म आवती है, तू डॉक्टरनी तै बात कर लेगा। तो ये बीमारी है, और तेरी बीमारी नै मैं नहीं समझूंगा तो कोई बाहर का थोड़ी आओगा समझणे। या ए बात कह रही हूँ मैं तेरे तै, या ए उम्मीद रख रही हूँ तेरे तै। तो मेरी बीमारी, मेरी दिक्कतां नै तू नहीं समझेगा तो कौन समझेगा? तो मन्ने भी चिंता है भागवान, पागल कोनी मैं। ये तो काम धंधे नै पागल बना रहे। हाँ, कल पक्का, आज मैं पता कर लूंगा हर एक तरीके। ठीक है, तो ठीक है। मैंने बात करी थी मेरी बेबे तै भी, वा नू कहवै थी अक दूध में ना ये गरम गरम सौदे नहीं हुआ जो करिए, हाँ। छुहारे छुहारे ये चीज गेर के ना देख ले खा के ना, के बेरा आ जा। तो आज रात नै मैं वो सिस्टम भी कर ल्यूँ, आगे तो ठीक है, ना आए तो फिर तड़के चालिए। ठीक सै। यो टूणा कोन्या, ये बालक ल्याए होंगे इन्नै और शर्मावैं सैं बतांदे। मैं ना ल्याया बाबू, और देख, मन्नै वा गड़बड़ लागे सौ की सौ। अरे सौ की सौ हो रही रे, खाण के लाड्डू इसे हो ही नहीं सकते, इसकी तो मोटी मोटी बूंदी है। ये हमेशा ना टूणे टोटक्यां पै चुराया पै धरे पाया करे भाई इसे लाड्डू। तन्ने कौन समझावै, तेरे तो बहम हो रहा है, बहम की कोई दवाई ना होया करे। बहम तेरे हो रहा है, मोटी बूंदी आले बताण लाग रही मेरी माँ जी बे, और जमा नाश हो लेगा ना घर का, जिब तेरा सबर होगा, जमा भी देख के राजी कोनी, ठीक है? और तू मैं बढ़िया है। और किम्मे कोन्या हो लिया ने। कुत्ते ने भी ना खाए, वो भी खाट की न्यून न्यून हांडै है, वो भी मुंह ना लांता इनकै। अरे गणेश महाराज की प्रसाद सै या लाड्डू। तू न्यू बता भाई, बिना धरे आसमान पर तै पड़ गए, अक धरती नै उगल दिए, कित आए लाड्डू? अरे छोरे के सिरहाणै पाए हैं, इसका मतलब साफ साफ सै अक नहीं चाहता कोई, अक मेरी आली कै बालक सै, वो रहवै। बालक? तो तू कड़ै की बात कड़ै जोड़ै सै, के बात सै मन्नै तो खोल के बता दे। बालक सै बहू के पेट में, अर पड़ोसी करैं सैं जिनकै बालक कोन्या। नाश चाहवैं हमारा, सुहाण कोन्या हो रही, ठीक है, बदले ले हैं। ठीक है, तो कितना गिर ना। तेरा दिमाग खराब हो रहा है के? मरेगी भाई या। मन्नै को तेरै बेल मरवाणी पड़ेगी, समझ में आई बात है? टिक्के के टिक्के देखेगी इसकै तू? टिक्के काढ़ काढ़ के धर के जागी के वा? टिक्के तो थारै ला दिए उसने। भाई, इस तरह डरो हो, किमे चिपट जाएंगे, किमे लिकड़्या हुआ नहीं पता। बाबू। आप ही खाया जाएगा एकदम है। ओ बाबू, तू खाट पे कड़ै हाथ नहीं लाणा इनकै, छाछ पर पकावांगे इन्नै। नू ना घेर लिया, मैं हाथ में। ओ बाबू, डट जा तू। डट जा। भाई। यो छोरा कब है ना, न्यू कर ले। तो खाट ना के ठाओ? तम न्यू करो, मटिया तेल छिड़क के इस खाट नै सुआह कर दो। हाथ ना लाओ तम, क्या है कभी। चल, अरे, इसने लेके जा। अरे, कोई खा लेगा ही ना, धर्म होगा। तू ले जा इसने। किसी का नंद आओ जी, तो जीमण भी कौन जा जी, पर लाड़ गेर से। बच कर रहा। सौ के सौ के मैंने बंधवा रखे सैं, बता दिए। ठीक सै। ठीक सै। वा लुगाई इतनी खतरनाक सै, वा कुछ भी कर सकै है, समझ गई ना? चल, हाथ धो। मीठी बोलेगी तन्नै, तेरे ते खुआण की मारी, आगे तेरी मर्जी है, तन्नै हमारी वंश बेल चलाणी है कि ना चलाणी है, बाकी अपना ध्यान रख लिए। ठीक। मोटा दिमाग की सै ना या, हाथ धो लिया के ना, ठीक सै माँ। हाथ धो के ना भाई, वो तेल ले आइए रे। अरे भुलसूंगी ना, करूंगी सुआह रांड के, छोरे रोऊंगी। के बेरा क्यूकर लपेटा दे दे, मेरे पर तो खुली नहीं। हाय माँ। हाँ बेटी। मेरी ताई में भूत भात बड़ गए के? के हो गया? हो गया के? खाट फूक दी। अरे मैं तो न्यू सोचूं थी, दूध का हारा ला रखा, ज्यां तै धुम्मा उठ रहा है, खाट जला दी उसने। हाँ माँ, खाट में आग लगा दी, मैं भी ऊपर चढ़ के न देख कर आई। और रात ने तो ना हरीश भी और उसकी बहू भी ठीक ठाक घूमते फिरते दिखे थे। अरे वो खाट फूक दी ना। ए बेटी, तू कोन जाणदी, उसने पूरी माणस खाणी लुगाई है। किसे ने कह दिया होगा अक टूणा टोटका, वा तो आदमी ने जला दे जिंदा ना, वा तो खाट सै। उसकी बात में ध्यान ना दिया कर तू। टूणे टोटके के चक्कर में खाट फूक दी? मैं कहण लाग रही बेटी, कट्ठे तो हम रह रहे ना, उए न्यारे कोनी होए थे हम। कती इतनी इतनी चीज का आप शक करया करती, नू कर दिया, नू कर दिया, बहमण लुगाई सै वा, किसे ने कह दिया होगा। उसकी बहू ने भी तो कई साल हो गए आंदी जांदी ने। अच्छा। और? चल माँ, छोड़ फिर। मैं तो नुए बताण ते आई थी, माले तन्ने किमे बेरा हो। ना, मन्ने कोन बेरा था, वो भैंस कड़े गई? भैंस तो खोल दी, मन्ने तासड़ा ना ले आई। ये गोबर भी घाल लेते। तासला तो कोनी ले लिया, मैं खोलूंगी ना। छानी भी भेज दी है हमने। ले फिर मैं उन्हें संभालूं, कदे वो जोहड़ पाक गए, लिकड़ जा, ले आइए खोल के बेटा। ठीक है। सुणै सै के? ले घाल दी के रोटी? ले, दे दे टिप्पण ले। अरे दिमाग खराब हो रहा सै के? माँ, बाबू। ए माँ, ओ बाबू। क्या हो गया? क्या हो गया बेटी ये? क्यों? ओहो, इसमें तो भाई। हाथ ना लाओ। आ लिया, संकट आ लिया। वो ये है लड़ वाला। माँ, इसने नाटक। ले। अब चिंता करे तो रे, मन्ने दे ले झाड़ा लगा दिया, मन्ने भी आउत नहीं समझता रे। तू रहण दे, तू अपने झाड़े झपटन। बंधु का लाड़ी का नाम लेके लगा दियो, कितने की में बोला। हम इसने नाट्या था, वहां नाच लाओ लाडुआ का। देख। ओ बाबू, रहण दे तू। ओ डट जा। ये, ये। और मर गया। उठ ले। डट जा, ये तो भाई की नहीं। मन्ने बचा लियो रे, मन्ने भाई। ये तो भाई बड़ा संकट है भाई। ए, कुछ होता, मुंह तो बोल के बता। हाँ? क्या चाहिए है? बता दे ना, कौन है तू? चुराहे आली है, कोई आत्मा है? एक बुहारी ले दे, शमशान घाट का झाड़ा लगाऊंगा। ले आओ बाबू। दुनिया का हराम हो सै, इसका भी क्या कोन्या होया। ले। मारेगी। ले। छोटा कोनी काल समरा यो मन लग गया। मारेगी बाबू। ओम दुर्गाय नमः, ओम दुर्गाय नमः। ओए! ए, कोना लागे तेरे झाड़े? उठ, तेरे तो कोना लागे झाड़े? इसमें तो और एक पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। दाब ले, ओ, दाब ले, दाब ले बाबू। दाब लो, दाब ले, दाब लो, दाब ले। दाब लो। भाई, मैं किम जंजाल सर को। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, चित्रकूट रामा। महावीर विक्रम बजरंगी को निवार संकट। तेज प्रताप महाजग बंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित सुनिबे। रुक जा, हाँ। मन्ने लाग्या गलत हो रहा काम यो। रुक जा। के? देखण दे मन्ने। भूत प्रेत इन लोगों के निकट नहीं आते जिनका आभा मंडल या और शुरू तो करना पड़ेगा यो। अच्छा। हाँ। ओहो, पतासे पांच क्यों ले रखे हैं? सात लेने थे, दो और ले भाज के ना। दो आड़े धरे हैं, मैं तो वो काट दिए थे, मैं खाली पांच में काम चल जाएगा। ले, ये फिर पकड़ लूं? हाँ, पकड़। फिर बोलना के? पकड़। हाँ। बोलना है। बोल माँ, बोल। राम, राम काज करिबे को आतुर। शुरू तो चाल माँ, शुरू तो। दोबारा शुरू करना है। शुरू तो। हाँ। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित पुत्र पवन सुत महावीर। कर ले ना। मारना, भूत नहीं इसमें। भूत होना तो पकड़ लेंदा। लुगाई पता ही है, काबा मैं दूर रहूंगा, लुगाई देख। मेरे में बड़ गई ना, ना मैं माणस रहूं और ना लुगाई मारे। हाँ, तू पकड़। हाँ, रामदूत अतुलित अंजनी पुत्र महावीर विक्रम कुमति सहत है भाई। हाँ। बाबा। हाँ। स्याणपत तो मन्ने भी करी सै। हाँ। फिर मेले झाड़े काम कोन कर दे। ये तन्ने देखणा सै, देख, आज। को बड्डा संकट पावेगा। बाबे से किसे बड़न लाग रहे हैं ताई अर का। किमे हो गया के? के हो गया आज तेरा? न्यार क्यां तै ना खाती? खा ले। माँ। अब तू। न्यू कहूँ थी मैं, ताई अर का ना, इब एक बाबा आया है, सर पर चमकणा लत्ता पहर रहा है, नुड़ी माला मूला पहर रहा है, किमे हो तो ना गया इनका? बेटी, होणा जाणा कुछ कोनी, मन्ने बताई तो थी, मैं तेरी ताई बहमण लुगाई है। न्यू कहा करें, स्याणे घर खाणी, एक ना छोड़ेगी और दो ना पकड़ेगी। इसका कुछ नहीं हो सकता इस लुगाई का। अच्छा, यो तड़के की म्हैस भी किमे ना खांदी, ताई ने जे इसका किमे कर दिया होगा तो? बेटी, भरोसा कुछ कोन्या, बहन तो आवा घेर में, पर मन्ने उसका डर बहुत लाग्या जा है। अब कुछ भी मंगवा देगी पढ़ा के, या तो अपने घरां भी जाया करती ना, उड़े ते पुड़िया बंधवा के लिया करती। अच्छा। म्हारी सासू थी ना, इसके झोले न्यू खोल खोल के देख्या करती, बाहर ते कदे कुछ करवा के ल्याई हो, बुढ़िया कैसा करवा रखा था, कति मुट्ठी में कर राखी थी इसने। और न्यू न्यारे थोड़ी होए तेरी नाम। तो माँ इब तो अपने घर में बुलाण लाग गी इन स्याणे ने, हैं? इसी ये बहू बना ली जिसी आप थी। सही कहा है, पहले तो मेरे तो बोल लिया करती लिकड़दी बड़दी, इब तो 2 दिन हो गए देखण लाग रही हूँ मेरे माँ, मुंह तै ना बोलती है, बेरा मन्ने के ठा लिया इसका। ये इसी है या माणसां में रहण की है कोन्या। ये तो बेरा नी क्यूकर होए बात सै, अब तेरा ताऊ झेल रहा है इसने, ना झेलण आली लुगाई ना है। तो तू कहण लाग रही माँ, ये नरी पुड़िया पड़िया ल्यावे है, ताऊ तै भी प्या दी होगी कोई घोळ के ना। हाँ, प्या दी होगी, इसका भरोसा है, जिब यानू तो पड़ोसियां ने ना छोड़ती। ए माँ, चल ना, छात पर खड़े होकर देखांगे। के देखेगी रीना? देखां तो के चाला कर रही हैं, कितनी के बुला राख्या है, कदे म्हारे नाम का बुला राख्या हो, म्हारे मंत्र पढ़वाओ कदे बिठा कर आंगण में, ऊपर तो देख तो लेंगे। चल। चल, चल पड़ूंगी, मेरा मन तो मानता नहीं। ए, मत चल, मन के ना। के बेरा ओए बात सै, म्हारे म्हारे बुला राख्या हो। बाबा, संकट तो देख यो सै। पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम रुक। बजरंगी, कुमति निवार। मैं रुकूं, इतनी स्पीड में ना पढ़े, मेरे कौन समझ में आण लाग रही है, चालीसा तेरी भूत का के समझ में आओगी? फिर बोलूं? और आराम आराम तै। बाबा, देख लिया, कर दोगे समाधान? कर दूंगा समाधान। इस घर का मुखिया कौन है? मैं सूं बाबा, दाणे कट्टा खा रहा ना। के करना, बोलो बाबा। दीवा ल्याओ। आड़े ल्याऊं, उड़े चासणा है? याड़े ल्याओ। ल्याऊं सूं बाबा। बाबा दीवा मंगावै सै, इसने तो छोड़ दे भाई, तू पकड़ इसने, समाधान हो जाएगा। दीवा ल्याऊं? हाँ। ल्याऊं सूं। भाई, तावली ल्या। दीवे के नहीं वो पा जाएंगे। अरे। ओ बाबे आला ठा ल्याऊं के? ठा ल्या, दीवा चासणा सै, किसे ढाल घर घल ज्या, दिखा। तू मार लिया, कदे मेरे में नहीं बड़ जाए। रुई कित सै, रुई, वा री। माँ, यार, बाबू, तू पकड़ ले ना। भाई, मन्ने तो डर लागे सै, देख। बाबू, यो तो लकड़ियाओगी के मां मरवाओगी? अरे दीवा, बाती बना दियो एक बार। हरीश, भाई का चश्मा लगा दे रे, इसकी तो आंखें बहुत भूंडी सै। मैंने तो भाई पहली बार देखी सै रे। बाबू, आंखां के बारे में किमे नहीं कह देगा। आंख पसंद करके तो ले आया था इसने। ये आंख तो भाई माणस का जी काट दे। ले। ले आई गे। क्या तो कर रहा पर्दा? अरे मन्ने तो डर लागे सै इसतै। आ जा। मन्ने चलना है। हाँ, तू आ जा। अच्छा। ले बाबा दीवा। मैं क्या करूं? इन्ना हाथ पर धर ले। हाथ पर धर ले। अरे घर का मुखिया कौन है? तो बताई थी बाबा, मैं ही तो सूं। ला दे इन्ने। चसा दे। अच्छा, मैं तो हाथ काम में सै। जमा जी कोन्या रहा। हैं? हाथ में जमा जी कोन्या। तावला कर, उरे ना देख दीवे कन्या। ले बाबा, लग गया दीवा। Happy birthday to you. Happy birthday to you? हाँ, हाँ, जो आड़ै आ रहा उसका मरण दिन भी तो मनाना है। ठीक सै तो बाबा। जय हो भूत प्रेत माता की। माँ, पकड़ ना एक बारी, पकड़िए, पकड़, पकड़। देख। माते, जो पहला गा रहे थे ना, हाँ। वही गाओ। हनुमान चालीसा? हाँ, हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। अरे माँ, करड़ा ही बवाल बढ़ रहा है कि मैं तो देखिए क्यूकर चिंघाड़ मारै है। पहले जवानी में तो या डोंडरे करया करदी, इब या बहू भी सिखा दी मन्ने लागे है। हाँ? रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। डट जाओ। ओम जय जगदीशा हरे, ओम जय जगदीशा हरे, ओम जय जगदीशा हरे। ये देख, बेशरम है, म्हारा घर में करवा के के मिल गया? सुख ना पावे। ये कोई न्यू सोचता हो कि मैं आड़ै बिठा कर है, अर कि मैं अपना काम पूरा कर लूंगी। नाश जागा इनका, नाश माँ। डांगर भी मरेंगे इनके। अरे माँ, ये तो ये अपन कहने लग रही है। बेटी न्यू कहा करें, जो जिसी करेगा ना उसी ये भरेगा, इससे के मरेंगे। हमने कोसेगी तो, हमने कौन सा करवा रखा कुछ? बाबा। हाँ। हाँ, हाँ, होगी ठीक बस। हाँ? होगी और। महाराज जी, चाहे दाएं बाएं टला दो, इसने मार दे, टला दो। हाँ। नून जाण दो, नून। गोली के ऊपर तो जाण दो। जाण दो। गई, गई या तो गई। हाँ, म्हारै ना छोड़िए बस। ना, थारै नहीं आवैगी बे। अरे, वही शांत है। अच्छा। हाँ, देख। ओहो। ओहो, जय हो महाराज। जय हो महाराज। जय हो। रंडा तो मर रहा है, अगले पास से देख लियो। हाँ, के म्हारै, म्हारै करके के सुख पा जाएंगे भाई? ए, किन्नै सुणावै है? जिसी करेगी, इसी तो भरेगी। मुंह संभाल के बात करिए। होया दर्द, तेरे क्या तो चीस लागे है? कर रही है, ज्यां बोलै है, समझगी? सारी बात नै जाणू मैं, तित्तर जाणै तित्तर की, मैं जाणू तेरे भीतर की कळे भीतर आली। फालतू बोली ना मेरी सुसरी, रांड का गोसा मारूंगी ठा कै नै। अर इसमें घाल घलुआ तो लेगी, कोई काढणिया नहीं पावैगा तलाकण नै। ए माँ, तू छोड़ ना, चल नीचे। मारिए गोसा, अपणे घर में तो कुत्ता भी शेर हो है। आके दिखा, गाल में जन नहीं पसार दे, दो फाड़ कर दूंगी। कुत्ती है माँ, कुत्ती, पड़े रहण दे कुत्ती। कुत्ते नै कुत्ते दिख्या करें हैं। ए माँ, तू चल ले, भौंकण दे ना, चल। अरे स्याणे छोरे कोनी ले रहे। जो भौंक्या करें ना, वे होया करें कुत्ते। आजा, नरभाग सही है। ले माई, थारा संकट कट गया, मेरी दक्षिणा दो। के दक्षिणा दे महाराज? बाबा नै के चाहिए, एक कटोरा दाणे। बस? हाँ। जा रे छोरा, एक कटोरा दाणे ल्या। देख्या बाबू, वो चौड़ा बाबा है, मोह माया तै दूर है। हाँ, हाँ, किमे ना चाहिए इसनै बेचारे नै। एक कटोरा दाणे दे, संकट काट दे। और इब तो नहीं आवैगा ना दोबारा? ना, इब नहीं आवैगा। हाँ। आवैगा तो फिर बता दियो। ठीक सै। जमा भरा। हाँ, ले बाबा। कान्या दी कर रखा। आप नहीं, आप नहीं, ये घाल लेंगी। मैं? हाँ, हाँ, आप घालो। तू जन्नत मेरी, तू ही मेरा जुनून, तू ही तो मन्नत मेरी, तू ही रूह का सुकून, तू ही अखियों की ठंडक। लो महाराज। ठीक सै महाराज। ठीक सै महाराज। ठीक है। थोड़ी सी चाह तो बनवा। चाह, हाँ, चाह तो पी। हाँ, चाय नहीं पीते बाबा। बेटी आराम सै? हैं? आराम है बेटी? भाई, भाई, टूट गया इसका गातरा। हाँ। इसनै आराम करने दो, भीतर ले जा इसनै। जा बेटा, जा। जा बेटी, भीतर जा। ठीक सै। ओए, आराम कर ले बेटी। आजा। हाँ। तन्नै कोई टेंशन नहीं लेणी, मैं सूं ना, बस तू ठीक हो जा। स्याणा, कति पातले की धरती लिकड़ गई। बता, मुश्किल तै छोरा ब्याह गया था, बहू के नून आले में धरी है। कोनी तो। और इसका किमे हो जाएगा? तो कोनी बाबा कह गया वो। बालक सै पेट में, इतना हंगल आवै थी, मेरे तो नहीं हो गया था, माँ बालक के गड़बड़ होगी। तो ये तो ठीक होगी, क्यों जी री करै सै भाई? ठीक तो होगी, पर फिर भी मन में डर तो रहेगा। चल, मैं चलूंगी। ये ठा के धर दिए। हाँ, ये ठाऊं सूं मैं। ये जाओ बाबा। के रोला कर रहे हैं? के रोला कर रहे हैं? रोला क्यों था? वा ताई नै घरां वो सेवड़ा सावड़ा नै बुला रही है। हाँ। अरे वो माँ के ताई के आपस में होगे होंदी। ताई नै हम देख लिए होंगे खड़े छात पे, रुक्के मारण लगी। बोलना भी कोनी है भाई, सीधम सीधा नाम लेवै है। न्यू कह या करवाओ, हमारा तो दिमाग खराब हो रहा तेरी ताई का। जी तो ऐसा करै ईंट मार के सिर नै फोड़ दी नरभाग का। तू राण दिया कर ना माँ, क्यों ही किसे ईंट मारै है? अरे इनका पर तो माँ तो जाओ भी ना थी, मन्नै न्यू कह दी थी, माँ, ये आ जा ना, देखांगे के करण आ रहे हैं। या ना इसी घाल घलुआ देगी। अब तो स्याणे के कुछ भी आ लियो, लिकड़ण नी गी इस बहू के। ए माँ, मैं तो मानती कोना, ये स्याणे नरे घर कुछ ना होते ही है। हाँ, ठीक सै। अंधविश्वास है सारा। थोड़ी बार पहले तू ही कहण लाग रही थी मन्नै कि मैं कोनी आणी जाणी, जा लिए वे पहले ऋषि मुनि, इब ना रह रहे वे। अर मैं आपनै न्यू कहूँ थी, हाँ। मन्नै ना पूनम कै करड़ी दिक्कत लागै है, कसूती आडी बांगी हो रही थी, जुकर दौरे दारे नहीं पड़ जाए, इस तरीके तै हो रही थी। अरे कड़े स्याणे सपटा के चक्कर में पड़ रहे हैं, इन्हें सलाह दे ना, डॉक्टर डॉक्टर कै दिखा ले इन्हें। मैं रिश्ता करूंगा बात। बोल, ए भाई, जरूरत नहीं है रिश्ता बात करने की। वो तो म्हारी छोरी भी देख कर राजी कोन्या, हमनै क्या जरूरत पड़ रही है, उनका हो चाहे ना हो। इन दोनों भाइयां की तो आपस में बणा है, हमारे ढंग से बात कर ले वो इस तरह। मेरी ताई के तेरी ये नू उलझी रहे है। ये घर नै लुटा देंगे इन स्याणे के चक्कर में, और बीमारी इसका डॉक्टर की है। सुन, लुटा देंगे, और जब उन्हें तेरे करवा दिया तो मैं क्या कर लागूंगी? माँ न्यू किसे कराए दे के मैं ना होता, तो पुराणे ख्यालां मत जीवै। ये थोड़ी देर पहले इतनी समझदारी की बात करण लाग रही थी। हाँ। अक बेटी, ये स्याणे हैं ना, घर खाणे हो हैं, ये किसे भी कोनी होंदे, नरे लुट्टू खसोटू हो हैं। ये भी ये लुट्टू खसोटू किमे कोई दवा पुड़िया देवे भी गए, उस तै म्हारा के बिगड़ जाएगा, न्यू बता। बेटी, या 20 जंगा हांडे, एक जंगा कोन्या हांडदी री ना, हैं? अर मन्नै इसकी आंगली म्हारे कानी सै, अर या पक्का करवा देगी थारे। तो ठीक सै, घरां ना जाइयो, बाहर फेट जा ना हरीश, जब समझा दियो किते। मैं अपने आप। बस। मेरा नी, नू कहा करे भाई बा का ना तो अपने राह का, ओ जाणे भी है तन्नै। ए माँ, पूनम ठीक लुगाई सै, ठीक बतला लिया करती मेरे तै, वा इब बकाई सिखाई म्हारी है। अरे माँ, तू भी खामखाई चिंता मत करे, मेरा भी भाई है वो, मैं अपने तरीके से बात कर लूंगा। भाई, मेरी कही होई थारे पल्ले कोन्या पड़े, वो तो सीधम सीधा रुक्के मारे है, अक हमने उनका करवा राख्या है, अर फेर भी तो हम बात नहीं मानते। पर तन्नै बेरा ना माँ, अपना आपा साफ सै, आपां ने कुछ नहीं करवा राख्या। ठीक सै, वे सोचे हैं, सोचण दे उनने। फिर वो सोच के कोनी रहंदी है, वो सोच के ना दो चार डिंग आगे चालेगी, न्यू सोचेगी इनका करवा दे। वो अपना कर्म करण लाग रही है, हमने अपना कर्म करना है। ठीक सै, है तो अब घर परिवार है। और संजय। हाँ, तन्नै बेरा है, तेरी ताई वा लुगाई है, अगर जब वा आँख मीच दे ना तो उसके बालक न्यू समझ जाए, अर थामनै किलकी मार मार के समझा, थाम कती नहीं समझो। तू चाल भीतर, चाल। इतने सादे रह गए आज के टाइम में भी। माँ की अर ताई की आपस में न्यू हो रही है ना। देखो, मैं ना चाहती अक बालक बालकां में भी आज रंजिश बनी रहे। कुछ ना, मैं भी समझदार हूँ, पागल कोनी। हाँ, और पूनम मन्नै मिलगी ना तो मैं भी समझाऊँ। ठीक सै, मैं जाऊँ। हाँ। के बेरा बाहर पाए जाओ। ले भाई, तूड़न और दुखी कर दिए। वो छोरा ताई कही थी, मारे इंदी तुड़वा दे, ये रोज अड्डे जा है। लीला। हाँ भाई, किन्नू? काम सै मन्नै तेरे तै भाई। के काम हो गया भाई? बड़े रासे हो रहे हैं। अरे ऐसा के रासा हो गया? बेरा तो तन्नै भी होगा भाई। भाई, मन्नै तो किमे बताओगा जब बेरा लगा हूँ, के बेरा लग गया? यार, यो के सांग रच रखा सै? ये लाडू लूडू धरने, म्हारा नू नास ना हो भाई। अरे क्या ये लाडू? अरे के कर दिया हमने? वो तीन लाडू सै ना, वा बहुड़िया म्हारे धरगी टूणा करके ना, के आच्छी बात सै, नू बता दे भाई। अरे वा कोन्या धरगी, मैं देखण लाग रहा था, बांदर खुट्टी पर तै ठा के नै रो बगा गया परां नै। बांदर बगा गया? और म्हारे इसे इसे काम तो कद्दे भी ना करें, वा तेरे आली मंडी रही इन कामां के भी। मेरे आली की जा भाई, इसी बात करो सो। अरे स्याणे सपटे 70 देखूं मैं, झाड़ फूक कर दी। वो तो भैंस दूध को दे थी ना, वो नू पूछी थी भाई, कोई गंडा गुंडा देंदा हो तो। जिब एक बार गई थी भगत कन्या, म्हारा भी के काम सै भाई किसे का। भगत का क्या ना, पाछे मैंने एक बाबा और देखा था, तू है पकड़े 1000 रुपये उसका थल्लन भी। वो तो भाई तन्नै ना बेरा, पात धरती लिकड़ गई थी लीला, जिसमें बन जा था उसे नै बेरा सै। इतना मोटा संकट था और वो बाबा भला हो काट गया भाई उसने। अरे कितने संकट ना, क्यों चक्कर में पड़ रहा है? दौरे दारे पड़ देंगे बहू घर को, बढ़िया डॉक्टर के दिखा लियो। तो ये तो संकट काट गया, ये डॉक्टर के करांगे जी, पचकी में होया तो ना बहू के। अरे भाई, दौरे दारे कुछ ना हुंदा, या तो साल 6 महीने में नहीं हुआ हुंदे रह रहे। अरे अपना बढ़िया डॉक्टर की सलाह ले ले को, और बढ़िया डॉक्टर ने दिखा ले। इसा क्यों बोल रहा है? फेर म्हारे घर में किमे कवाड़ हो, कोई 2000 फेर आ जाए, कोई बात हो या लीला यार। अरे क्यों पुराने जमाने वाले उनमें रह गया तू यार, कुछ भी ना होंदे। और अपने डॉक्टर ने दिखा के न रूड़ा इलाज करवा ले, क्यों इनके चक्कर में पड़्या है। भाई, म्हारे घर में ठीक सै लीला, ठीक सै। ठीक सै, अच्छी बात बतांदे भी गलत लागे है। ले हरीश। ये बा मौज कर दी। करे कितना टाइम लाग जा। मौज की तो मेरी बात सुन, एक बात और बताऊंगा तन्नै, तेरे समझ में आओ तो ठीक सै, और ना आओ तो भाई, जो घर तमने करनी है, न्यू लागे रहे हो। यार, तू बड्डा भाई है, तेरी आज कोई बात टाली है मन्नै? न्यू बता, ये बहुड़िया के के दिक्कत सै? अरे ना पूछ रे, मैं न्यू कहूँ खाणा पीणा भी हराम कर रख्या है। इसका जो दिक्कत सै ना, मन्नै बेरा है, तेरी भाभी ने मेरे तै बता दी सारी। इसने की तो बढ़िया है डॉक्टर के दिखा लो, ये स्याणे सपटे कुछ नहीं ले रही हैं, घर खाणे हो हैं, ये घर में लिकड़ जाएंगे, कर्जा सिर हो जाएगा। भाई, मैं न्यू कहूँ, स्याणे सपटे का इलाज है उसका, डॉक्टर की कोई बीमारी कोन्या। एक बात बताऊं तेरे तै, आगे ना माड़ा है, पढ़्या लिख्या है तू, पागल कोन्या। अरे, मेडिकल साइंस तै बढ़ के कोई चीज है धरती पे, हैं? अरे, हर एक बात का समाधान है डॉक्टरां के पास, ये कुछ नहीं होता भाई। पर नू थोड़ी होया करे यार, डॉक्टर की बीमारी हो तो बुखार आ जा, हैं, खांसी जुकाम हो जा, दस्त लाग जा, उल्टी हो जा, इतनी तो बात होया करे। वो तो नू हालत सै कि अंधविश्वास है, यो कुछ ना बढ़ता। अरे, एक बात बता, परमात्मा ने जो शरीर बना दिया, जो धरती पे भेज दिया शरीर बना के, उसमें कोई दूसरा क्यूकर बड़ जा करे? शरीर के भीतर कै तो भोजन बड़े है जो आपां खावां हैं, अर कै हवा बड़े है, इस तै न्यारा कुछ नहीं बड़ता। अच्छा रे, बात तो ठीक है भाई, पर मेरे या बात समझ में नहीं आ रही। झाड़ फूक कर दिया, ठीक भी हो जाए वा। ढोंग कर रही है। ढोंग भी कर सके है? कर क्यों ना सकती? या तेरी माँ काम में बांचती होगी इसने, अर काम तै बचण की मारी ये ढोंग करती होगी। इस बात का तो ध्यान ए कोनी था मेरा। भाई, मेरा छोटा भाई है तू, अर तेरी मन्ने ममता हो है इस मारे। इब गहरे के गहरे भर के तुम स्याणा दे दो पीसे के, भाई मेरे के हजम हो है या बात रे, हैं? के मेरे अर तूड़ा गेर के जा हमारा वहाँ, के करके जा है, अर के जाणै है? भाई। जै इसे सैदों बैठे नहीं पुज्जै, यहाँ हांडै गाळां में के मेरे यार डाढे ने बढ़ाए हैं, अब भगमे की और बेइज्जती कर रहे हैं इसे, इसे। एक बात बताऊं? हाँ। थारे घर में तू ए सौ का सौ आदमी लागे भाई मन्ने। ना तो देख, सही बताऊं, माँ बेटा का म्हारा तो है ना, थारे पे शक था भाई, तन्ने बताऊं बात। किसी बात करण लाग रहा है? अरे तेरा बुरा चाहवांगे क्या हम? हैं? ठीक है भाई, ये बात। अपने अपने के दुश्मन ना होया करते भाई। अर इसे को लठ कोन्या बाज रे, माणस कोन्या मर रे। अर जै इसी को बात होती मेरे मन में, तो तेरे तै बोलता कोन्या मैं, अर ना ये बात बताता। ठीक है संजय। मेरा बीर, इब छाती पाड़ के दिखाऊं क्यूकर तन्ने? ठीक है। हाँ, जा भाई। उस तक खेंच के लिए नो क्या बीमारी है तो चाल डॉक्टर के लेके चलूंगा, और ना तो देहळिया तै भीतर को स्याणा नहीं बड़ना चाहिए। दो चार दिन मन्ने मेरे हिसाब तै फील्डिंग लगाण दे, तो डॉक्टर कै चलना होगा ना, जिब तन्ने बता दूंगा, हम दोनों भाई चल लांगे, ठीक सै? ठीक सै भाई। ठीक सै भाई। अरे इसी मैंने रिपोर्ट देख ली है, इसमें इनके हाथ और पैर दोनों बिल्कुल ख़राब हो गए हैं, क्योंकि खून की ब्लॉकेज हो गई है दोनों तरफ से, ऊपर भी नीचे भी। ये कटवाने पड़ेंगे आपने, तभी ये ठीक हो सकती है, वैसे नहीं होगी। अगर आपका बजट है तो आप इसके हाथ पैर बदलवा सकते हो अभी। अच्छा। प्लास्टिक के भी आते हैं, लोहे के भी, स्टील के भी, रबड़ के भी, जैसा आपका बजट है वैसा काम हो जाएगा। वरना ये ऐसे चली जाएगी, जान चली जाएगी। डॉक्टर साहब, ये हाथ से ये खींचांगे, फिर वो दूसरे लग गए तो ऊपर लग ये कट जाएंगे बिल्कुल। कट जाएंगे? हाँ, बदले जाएंगे ये। लगेंगे। रोटी पाणी खांदिया नी, आपकी मुतदिया नी दिक्कत होगी डॉक्टर साहब। वो बदले जाएंगे, वो हर काम करेंगे बिल्कुल। अच्छा। हाँ, आप काम हाँ, बिल्कुल जी, बिल्कुल। पर ये जो सै इसका ये कट जाएंगे? ये कट जाएंगे बिल्कुल। अच्छा। इनका कोई काम नहीं है अब। ना बेटा, सस्ते तो सस्ते चढ़ा दे, न्यू है, एक दो आंगली कट रही होती तो आंगली तो चढ़वा देते, इब तो दो हाथ समझ सके है तू, इतना ब्योंत कोन्या है। सब तै सस्ते लोहे के पड़ेंगे, लेकिन उनका कोई फायदा नहीं है। क्यों डॉक्टर साहब, फायदा क्या तो कोनी? वह जर जाएंगे कती। तो डॉक्टर साहब, फिर तो जंग लग्या, धोंदिया नी भी दिक्कत आओगी, मन्ने दिखा है। आओगी, उस तै किते हाथ का हाथ लाग गया तो टेटनस भी बन जाएगा। अच्छा, कटपट भी हो जा है। हाँ, जान जा सकती है ऐसी। अच्छा। बात तो ठीक है माँ, बात तो फालतू काम का भी हीटर पर करा, बिजली चोरी करने लाग रही। हाँ। करंट लाग जाएगा भाई, बिल्कुल। उनका तो है। हाँ, और कोई बता दे। और कोई स्टील के बहुत अच्छे रहेंगे फिर। अच्छा, स्टील के? हाँ। बस स्टील की वही समस्या रहेगी। फिर तो आप अपना बजट बढ़ा लो और रबड़ के सब तै बढ़िया रहेंगे। सही कहो डॉक्टर साहब, प्लास्टिक के लगा दो, बिजली चोरी करांगे ना, गुड्डी गांडी लाई जाएगी छात पर। ओ बेवकूफ, एक गुंडिया ना, ना देखे, न्यू देख, अक आधे तै घणा काम तो हम चूल्हा पै करां हां, बळ जाएंगे वह। हैं? तू कर लिए चूल्हा काम, प्लास्टिक के सही सै, खाल में खाल मिल जाएगी, दिखेगी कोनी कि किसी ने। और सुथरे भी लागेंगे भाई। हाँ। ठीक सै, तो मैं अपनी कार्रवाई कर दूं शुरू। हाँ, हाँ बेटा, कर दे अपनी कार्रवाई चालू, नेकी अर पूछ पूछ। ठीक है हरीश, ग्लूकोज की बोतल लगा दी है, इसमें इंजेक्शन लगा दूं मैं। एक ग्रीस का डब्बा लिया और एक काले तेल का डब्बा लिया। खर्चा कितना आ जाए डॉक्टर? खर्चा बहुत घणा होगा। एक बात था, मैं 25-30 के, 50 के तो पुराने कटेंगे, वो तो बिकते होंगे। ना, उनका कुछ ना है, डैमेज हो जाए बिल्कुल। अच्छा, चल रे, खर्चे की क्यों देखा सा तू? बहू जिवा दे ना। मैं तो सोचा था, माड़े मोटे कबाड़ में चले जा रही हैं पुराने। कोई ना, तू ग्रीस अर काले तेल का डब्बा लिया तावला, इब्बे काम शुरू कर देंगे। अरे ल्या दे, जो डॉक्टर का सो ल्या दे भाई, रोज मेरे पे पल्ला कोन्या होनू। तो सारी बात तो पूछ ली बाप, न्यू बता, आरा कटवा के ल्याणे हैं कि ये, मतलब आड़े, आरी का ये आड़े मैं काट दूंगा ग्राइंडर के लिया। ठीक। कछ लेने की जरूरत नहीं, इब्बे हो जाए सारा काम। ठीक सै बेटा। हाँ। अब मैं भी टेंशन ना माना, ठीक हो जाएगी। हाँ, हो जाएगी। मैं हाथ कटवाऊंगा, कटवा के ना। कट जाने दे सुसरिया ने। और हाँ। परेशान कर रखी है लुगाई। बेचारी, कै दिन हो गए। लियाओ जाके तावड़े, इब्बे शुरू कराएं ट्रीटमेंट। हाय माँ, या किसी बीमारी चल ली, हाथ पाँ भी कटन लग गए। बेबे, या तेरी ताई पूरी बदकार लुगाई है, न्यू ना बेरा के कर दी, के करवा देगी। हे माँ, ताई ने के करवा दिया इसमें? तो देखिए, पूनम क्यूकर अकड़ी बैठी है, न्यू हाथां ने कर रही है। अर डॉक्टर न्यू कहा, रबड़ के चढ़ेंगे। रबड़ के भी चढ़्या करैं हाथ म्हारे ना। के बेरा माँ, साइंस घणी तरक्की कर रही है, होंदा होगा इस ढाल का भी काम। रुपया तो धोरै तै लावै कोन्या, और न्यू सोचै अक स्याणे ही हो, तेरे तै स्याणा कोई नहीं धरती पर, किते अस्पताल में चले जा सकै। आखिर में देख ले, एक तो डॉक्टर के ऊपर है ना, पहले मान लेवैं तो ये बात, इतनी कहाणी ना बढ़े। या मान्या ना करदे किसे की, देख री ना, मेरा तो ना कालजा साची न्यू करै बेटी, मेरे पै कोनी देख्या जा। हाँ, म्हारै ईंट बगा बगा के मारैगी, न्यू कहेगी, म्हारे मजे लेण आई हो, अपने घर कानी चाल दे। देख ले। ला तो पकड़ ड्रिल नै, एक बार इंजेक्शन ला दूं, भतेरे दिन तन्नै पल्ला कर लिया, तू आराम तै काचे काटिए। कर ले। हटा ले पल्ले नै। यो क्या हो गया? या तो ठीक होगी। हाथ में लावैगा। हाँ बेटी, लगवा ले। पकड़ भाई, पकड़। सही हो जाएगी। ये खराब है, ज्यादा हल्ला है। क्या करो हो? ठीक हूँ मैं। ना, ठीक कोनी। ठीक सूं ना माँ मैं। ना, कुछ ना हो रहा मेरे। पागली तो बेटी, तो डॉक्टर घर आ रहा, बदले जाएंगे ये। ना माँ, मैं तो फंड कर रही थी। हाँ? एक फंड। बताओ, वो भैंसां आळा सुआ मेरे लगा होगा। तू फंड क्या कर रही थी? मैं तो काम तै बस्ती आंडू थी। ओ तेरा भला हो जा। वो तो हाय हमारा बेटी। सारा कुनबा की आंख बांध रखी थी। तू न्यू बता मन्नै एक बार, क्यां तै फद्दू काढ रही थी बाहर अंदर की, हैं? फिर माँ, तू पूरे दिन डांगरां का काम करवाई जाती। हैं? किसने सिखाई ये बात तेरे तै? किसे ने ना। वो लाडू तो नहीं धरे थे खाट पे? लाडू तो लाडू तो है ना, वो मन्नै पूछ ली लीला तै, ठीक है, मेरे भी याद आई है। बांदर ले आए थे ठा के, हाँ। टूणा ना करे हमने। म्हारी खूंटी पर तो तार ले आए बांदर, और तेरा 24 घंटे, हाय म्हारा टूणा करवा दिया, हाय टूणा, न्यूए मर जाएगी टूणे करती करती। ये बदमाश। अरे सब मौके का फायदा ठा लिया ही ना, बता। वो म्हारे नै जूती काढ के मार इसके मरीज। अरे, अरे मार, अरे ये गलती मानना समझ ना, मारो समझ जाएगी। ये क्या समझ जाएगी इसकी? इन भाई न्यू कर, इसकी माँ है ना, तेज चलना रांड है, उस धोरै छोड़ कै। और न्यू कह दिए, न्यू कह अपनी अमानत नै संभालो, हमनै इसी बीरबानी चाहिए कोनी, मेरे बेटे नै जब मैं ब्याह दूंगी दूसरा। ठीक है, हमने माँ, गलती होगी मेरे तै। गलती होगी? पेल दी धंधे में, कै दिन हो गए मेरी टांगां में सोई आ ली, धंधा पीट पीट के, भाई, बदकार ने मेरा तेरे गेल्या ठीक हो गया, भले मैं सीख की तू हाट थी, मैं के तेरे तै घाट थी, तेरे तै भी दो चंदे आगे पागी तेरी बहू। ए बेटी, ए बेटी, उठ ले। ए माँ, देख, देख। अरे आ जा, अगर घर में, घर के आदमी सै। कहना आए थे बहू का। हम न्यू बताण तै आए थे ताई, वो टूणा टाणा हमने कोनी करया था। बता दी ना। हाँ। ए माँ, ना, ना भाभी कोनी जाना। ए माँ, इस राड़ नै मेट दे। इनकी जितनी गलती है कोनी, अपना मन संजय गल मेरी सारी बात हो गई। इतना भी बुरा कोनी चाहते ये, और क्या करे? एक बात तो देख, जब तुम न्यारी न्यारी नहीं हो रही होंदी ना, तो इस घर में तो मैं होनी थी, इस घर में मेरी माँ होनी थी। तेरे सारे रल मिलकर काम कराएं। और इतना काम भी कोनी करना पड़े रे। एकली के ऊपर किसे का बोझ नहीं पड़ा, ये बता, हैं? सीर पर की तो रीस कोनी होंदी। तो भाई, वो हो जाओ सीर में, मिलजुल के सारा काम सुथरा अरे, वो लीला ना मानना है। मान तो लीला मैं मना लूंगा। वो तो मान जा, न्यू कह दे, मैं कोनी मानूं, ताऊ तुम भी बाबू बंद कर रखे। बीच बीच में काढ रखी, हटा दो, क्या खाती और हटा देंगे भाई। तेरी सासू सुन ए माँ, मान जा। यार, क्यों खड़ी है, पायां पड़ जाए इनके। डॉक्टर साहब, ग्राइंडर ल्या, भीत नै फोड़ांगे। हाँ। भीत फोड़ांगे। अरे इस याड़े रखा पकड़ा भाई। तू काम कर बेटा, कभी ओए बात डॉक्टर, फोड़ देगा भीत। मैं फोड़ूंगा माँ। हाँ। और बेटी बेटा, आर पार जाने दे।